लेखक अदीब गुलहसन कलमती ऐं मवाद फबाईंदड़ गज़ाला रहमान ख़िलाफ़ कार्रवाई जी अपील कई आहे। दाबेजी में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे गुलहसन कलमती प्रोफेसर गुल रहमान पालारी ऐं ॿियनि चयो त हुननि 2013 खां 2017 ताईं ससी पुन्नू जे किसे भंबोर ऐं दीबल बाबति तारीख़ी ऐं मुशाहिदाती हवालनि सां छेड़छाड़ करे मवाद गॾु कयो। हुननि चयो त तारीख़ी मवाद खे किताब जी शिकिल ॾियण लाइ ज़ेबिस्ट यूनिवर्सिटीअ में क़ाइमु शोबे सिंध इब्यास अकेडमी जी सरबराह गज़ाला रहमान खे ॾिनो। अदीबनि चयो त गज़ाला रहमान साणनि ठगी करे उहो मवाद पंहिंजे नाले सां छपराए साणनि ज़ुल्म कयो आहे। गुलहसन कलमती ऐं ॿियनि चयो त गज़ाला रहमान ख़िलाफ़ कार्रवाई करे संदनि सहेलियल तारीख़ी मवाद वापसि ॾियारियो वञे। जॾहिं असां इहो किताब जा 4 बाब असां लिखी मैडम खे ॾिना त हीअ जेके 4 बाब उहे तव्हां जेको तेसी कंपोज़ कयो जिते असां तरतीब बाब तव्हांखे ॾींदा ईंदासीं। इन अर्से दौरान 2 साल गुज़री विया त मैडम जेको थोरो न कंपोज़ कराए सघी ऐं असां हुनखे वटि तव्हां पुछियासीं त मैडम तव्हां इहो कमु किथे छॾियो आहे कि बसि आउं कयां थी अॼु फंड कोन्हे हीअ कोन्हे पर नेठि 2 साल खां पोइ मैडम इहा ॻाल्हि कई त मूं वटि एतिरो फंड कोन्हे हीअ तमामु सकीन किताबु थींदो जेको अंदाज़नि 500 खनि ते थींदो हुन में 200-250 तस्वीरूं ईंदियूं इहो एतिरो ख़र्चु असां नथा करे सघूं। असां शार्की चेयर कराची यूनिवर्सिटी में हिकिड़ो इदारो आहे त उनजो जेको डायरेक्टर आहे असांजो उस्ताद बि आहे प्रोफेसर मोहम्मद सलीम अहमद साहिबु असां ॻाल्हि कई त पोइ भला उते हलूं त हिकिड़ो ॾींहुं टाइम रखी असां सर सलीम साहिबु ॻाल्हि कई मैडम बि उन ॾींहुं आई असां हिकिड़ी मीटिंग कई त भई जेको थोरी ईअं असां किताब लिखियो आहे ऐं असां छपाइण था चाहियूं पहिरीं असां मैडम खे ॾिनो हो पर मैडम हाल एतिरो फंड कोन्हे चई त या बिल्कुलु आहे ऐं बिल्कुलु छपाइण लाइ तयारु आहियां जेको मवाद मैडम वठे उहो मैडम मूंखे ॾे ऐं उतां खणनि ऑफिस मां तव्हांजो जेको मवाद आहे उहो तव्हां ॾे त थियो इहो त मैडम चयो त भई जेको मूं वटि मवाद पियल आहे इहो त हिकिड़ो तारीख़ी मवाद आहे हिकिड़ी अमानत आहे जेका आउं पाण वटि संभाले सांभे थी रखां तव्हां जेके फोटो कापियूं आहिनि मां तव्हां कमु विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk